नमस्ते प्रणाम। हमरा ब्लॉग में बना रही जा। फिर से 5 जनवरी के हमारे गो मेटर अग्नि म्यूजिक से आवता जौन कि बहुत ही टहलका बा, बहुत ज़बरदस्त मेटर बा उ जौना के गौले बानी बुलेट जी, बुलेट राजा जी। बुलेट राजा के तो के नहीं खे जाना, सभे जानता। उ मेटर हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि आवत पूरा मार्केट में बाजी। 5 जनवरी के रागिनी म्यूजिक से उ गाना हमारा आवता जमुना के बोल बा, जहिया से आइल बानी बाहरा से धरता रूप पाजा, हिक भर रानी हमके देता हरू माजा। देखनी हो पानी ढूंढिया में अड़ल बा, देखनी हो पानी ढूंढिया में तहरा अड़ल बा। लेडीज गाई भाई लोग, अब ही राजा ये सोया जवानी के पानी चढ़ल बा, ए राजा ये सोया जवानी के पानी चढ़ल बा, ई राजा ये सोया जवानी के पानी चढ़ल बा, ई राजा ये सोया जवानी के पानी चढ़ल बा। बहुत मस्त मेटर बा, एक बार जरूर 5 तारीख के वाला तैयार रही जा और अग्नि म्यूजिक पर जाके सुनी जा जमुना के गौले बानी बुलेट राजा जी, प्यार दुलार जी जा। तब तक बहुत ब्लास्ट मेटर हमार बुलेट राजा की तरफ से आ रहल बा। चिंता कोइला के बात नहीं खे। फिर से अगला वीडियो मेरे वाला इनके मिलत नहीं हम। धन्यवाद।